ओ इश्क लॻई त पोइ पुछंदोसां कीअं रहिबो आहे कंहिंजे प्यार में कीअं रहिबो आहे कंहिंजे प्यार में तीअं अकेला संसार में इश्क लॻई त पोइ पुछंदोसां राव इश्क जो रामबुडो लॻे त ख़बर पइजी वञे वाह जी उस्ताद वाह वाह जो तुंहिंजो इहो इश्क अधी के जन्नत न अधे के वरी इश्क राव अंधो मान आहियां अंधा छोरी जा माइटनि छा हिकु हूर लंगूर सां पणाए छॾी उस्ताद हाणे सदोरी जो मलूक सां निकाह थी विया तूं हरू पर तो बाकरे माल वांगुरु बेकाट करी राव तोखे ख़बर न आहे ज़ाहिद वॾो ज़हरीलो आहे जंहिंखे चक पाए त चूसे मारीस वाह उस्ताद वाह तू मलूक के मारे जेल में वेंदे न त छोरी के पंहिंजा माइट वरी ॿियो मुड़ुस ॾींदा सी जहिड़ी अंधी सारे तेड़ी पेके भली निकाह थियो आहे पर मां नी लंगूर खे नवड़ियो कारतूस हणी दुकान में दफ़न कंदोसांसि पोइ जेल त जेल राव ही आशिक़ मजबूर करे त छा करे अहिड़ा लॾू लांथी ये खायूं था त असांजे लाइ छा बचंदो खाइण जे लाइ मैं जो छेड़ो राव इहो छा चई न उस्ताद मां चयो त मैं जो सुको छेड़ो हली उनजे दर ते भोरींदासीं न पाण में झेड़ो कंदा तलाक थींदी पोतो वारो कम थींदई पोइ हल राव सुकनि छेड़नि जी बोरी भरे हली उन्हनि जे दर ते भोरियूं था पोइ पाण में विढ़ंदा मुंहिंजो कमु थींदो क्या